बावली की के बात हुई इसमें? आप थोड़ी पैर दबाते अच्छे लागोगे। फिर देवर भाभी का तो मजाक क्यों होया करे? अरे गाम में भाभी डीजे बाजे है ना, वो गाम में कोनी बाजे, मेरी छाती पे बाजे सै। तो पक्की मेंटल है। वो सलमान खान कौन था? वो तेरे नाम फिल्म थी। तन्ने झूठ पर झूठ बोली और कितनी जिंदगी खराब करी तन्ने। तन्ने तो बेरा है बेटी, मधु कै साल तो दुखी होण लाग री है। मिक्स ड्राई फ्रूट लो जी, बढ़िया मिक्स ड्राई फ्रूट। अखरोट आ गए जी, बढ़िया कागजी अखरोट। अखरोट गिरी लो जी, बढ़िया। अरे रुकिए भाई। हाँ जी। काजू लो जी, बढ़िया। के के ले रहा है? यूपी का गुड़ है जी। रुक के तू मारे है, बादाम ले लो, अखरोट ले लो, ले तू गुड़ रहा है। अरे सुनो तो जी, सब किमे अपने धोरै, बादाम भी है, अखरोट भी है, अंजीर भी है, काजू भी है। आप बताओ क्या चाहिए आपने? तू मन के लेवा तू? ए बादाम लेऊं थी। के भा है बादाम? 1000 रुपये किलो। अच्छा रे। हाँ। इतने महंगे? और के? बड़े महंगे भाई ये तो। नू तो जी आपने 100 रुपये किलो भी दे देंगे, पर वो मिलेगी आपने आड़ू की गुठली। मैं ले रहा हूँ कश्मीर का। ठीक सै भाई, ले लेंगे। ये ठीक ठीक भाव बता दे। आप नू बताओ, लेओगे कितने? भाई, 2 किलो तो लेवाएंगे। 2 किलो लेओगे? कोई ना, 700 रुपये दे दियो फिर। ले माल तो दिखा फिर किसा सै। माल इस साइड होगा। आपने एक चीज बताऊं? हाँ। यो देखो, मिक्स, इसमें बादाम, काजू, अखरोट, किशमिश वगैरह भी है। ये मां सही का है। यो पड़ेगा आपका सस्ता। कितने का पड़ जाएगा यो? यो आपका मात्र 600 रुपये। फिर ये तो वो घिया के बीज नहीं लाग गए हैं? ना जी। अरे भाई, तू तो लूट लेगा हमने नुए। ये घिया के बीज कोनी जी, ये सूरजमुखी के बीज है। बहन जी, माँ जी ने तो कोनी बेरा, आपने तो बेरा है सूरजमुखी का बीज कितना महंगा आया करे। बेरा है भाई। चल ठीक सै, इसके 500 रुपये दूंगी, बता बेचा कि नहीं? दो लेओगे तो हाँ, हो जाएंगे 500। हाँ, दो ले लो। के ले हो? ये पैकेट लिया है यो, बादाम बुदूम सब किमे है इसमें। कोन लेणा, भीतर नै हो ल्यो। क्यां तै सही देण लाग रहे यो छोरा? ये ऊपर ऊपर बादाम लाग रहे हैं। ना जी, इसके अंदर भी है, देखो। हाँ भाई, कई बार देख लिया हमने, 10 बादाम पाओगे, बाकी ओड़ंगा भर रखा तुमने। बापू, इब तो खरीद लिए, जरा गरीब पे छोरा। और के? वा बात तो ठीक सै, खरीद लिए, और गरीब आदमी पर लेणे भी चाहिए। थमने भी समझणा चाहिए भाई, माल अच्छा बेच्या करो। ताऊ, आपने तो बेरा है, कंपटीशन के जमाना में ना बहुत ज्यादा दुकान खुल रही है, और म्हारे वर्गे गरीब इतना हांडे बाद दो चार पैकेट बिके हैं दिन में। कोई बात नहीं, दे दो इसके पीसे। ठीक सै भाई, एक और पैकेट दे दे, इतने पीसे लेकर आऊँ। हेलो गाइस, मैं आपकी नैना निनाणिया। और बताओ, कैसे हो आप सब? ये देखो, ये मेरा सासरा है। और आ लिया, देखियो मैं कितनी सुथरी लागू सूं। तै तो सुथरी लागे है, बाकी तेरे काम तो सुथरे कोन्या। क्यों, इसा मन्ने के कर दिया? और क्या करेगी? मैं आपकी नैना निनाणिया, क्या हो यो? किस तै बता हो तू? व्लॉग बनाऊं थी, और थमने बेरा है व्लॉग कितने फायदे हैं। व्लॉग बना के ना एडिटिंग आप कर दोगे और यूट्यूब पे गेर दूंगी। बेरा है, लोग दुनिया लाखों रुपये कमावे यूट्यूब ते। एडिटिंग का तो बेरा कोनी, पर तेरा थप्पड़ इसा मारूंगा, तेरा दिमाग हाल जा कती। लाखों रुपये कमाओगी या, शकल देखी है? क्यों, क्यों रे मेरी शकल का? शकल सुथरी है जदे तो वीडियो बनाऊं, ना तो लुगाई वो भी है जो भोकी में ठा के गेर देवे। वे लुगाई किसी और की होंगी, इब लुगाई तू मेरी हड़ै। अर यो काम मन्ने पसंद कोनी। तो आज के बाद यो फोन में है ना, बस खाली फोन मिल गया और काट दिया, ये ढाला काम कर लिए। जब मन्ने ठा ए पागी ना नू, मैं साले खोसड़े ने फोड़ दूंगा। क्यों? फोन का चक्कर में पड़ी रहा, लाखों रुपये कमाओगी। अरे घर ना धंधा पड़ा पूरा, होना कौन करा, तेरा बाप है? ये बेबे कपड़े धो के आई थी। तो घर में कपड़े का काम हुआ है? रोटी सब्जी जीजी ने बना दी, झाड़ू पोछा तड़के मन्ने कर दिया, तो घर में और क्या काम रह गया? आयो बस, जीजी ने बना दी, जीजी ने कर दिया, जीजी कर देगी, इसमें रहेगी। या जीजी नू एक थोड़ी आ रही है। तो मैं थारे तै नू कहूँ, काम मन्ने भी करवाया आता। अर रही बात डांगरा की, डांगरा का माँ कर आवे है। यही तो कहूँ हूँ, जा लगा ले, तेरे कर्म फूटे होंदे और तेरे ये जो परिवार संयुक्त ना होंदा, फिर कौन करता? किसी बात करो, कम से कम भगवान ने इब तो मेरे तै भरा पूरा परिवार दे राख्या है, इब मैं क्यों दुखी होऊंगी? हाँ, ये बात भी सही कहे है। इब क्या ना दुखी होगी, इब तो तेरे खातर दो तीन बेड ले दूँ, इस कमरा में तो लेटी, परला में लेट जा, एक आधा आड़े बिछवा देता हूँ, फिर अपने या जो नैना है उसको चला के ब्लॉग बना लेगी। इन बातां ने दिमाग में तै काढ दे, समझ गई? ना, हाथ उठते देर ना लागेगी। बस थमने तो मारण की सूझे है, पीटे जाओ मने जब तो थम राजी हो। मैं बुरा के करण लाग रही हूँ असल में तो? थारा ही सहारा लागेगा रुपया में, को रुपये घर ना आओगे तो। एक बात बताऊं तने मैं, भगवान की दया तै चोखा कमावां। ओ, बैठा दफ्तर में आ री है, गेले बैठ जाएगी। तो इब के कोई बैठे हैं, थम बेरा ना किसी सोच के हो। उनने देखो, पड़ोसियां ने, खाट पे बैठे रहे अपनी सासू आगे। पड़ोसियां का आग लगा दे ससुरा के, इस परिवार के हिसाब तै रहा कर थोड़ा। ठीक। समझ गई? यो तो माड़ा ऊपर का काम है, जब तू होंदी ओड़े और कोई सा होंदा, फिर तो जरूर भी। मन्ने बेरा है कितर के काम करना चाहिए, मैं पागल ना सूं, इतना तो ज्ञान मन्ने भी है। तू तो पक्की मेंटल है। सलमान खान कौन था? तेरे नाम फिल्म थी, उसकी ढाल हो रही है तू तो। क्यों, इसा मन्ने के कर दिया? तन्ने के कर दिया? इस थोबड़ नै परे नै घुमाइए, दिखा आदमी? हाँ, एक घूंघट काटेगी, परे नै दिखे है वो। तो उन्हें बेरा तू आड़े की छोरी कोनी, बहू सै। जब गली में तै लिकड़ूंगा ना, तो मन्ने उलाहना देंगे या मेरे बाबू ने, तन्ने कोई ना कहवे। थोड़ा कान कायदा में रहा कर। मेरी बात सुनो तो, मैं आगे ध्यान रखूंगी, जब कोई भी ना होगा ना, जब वीडियो बना लूंगी। मेरी बात सुनो, वीडियो बना चाहे पूरी फिल्म बना, ना तो कोई मेरे तै शिकायत करे, ना कोई घर का मेरे तै कह दे। बस इस बात का ध्यान रखिए। इसा कोनी मैं कि तेरी भी इच्छा मार दूं सारी। आ जा भी नीचे ने। ठीक सै, दिखे तो आपने दुनिया आले हैं, मैं तो दिखती ही कोन्या। आगे न हो लेगी, आगे चाहिए थे एक आधा थप्पड़। कोन्या, पेट का दर्द तो मार के ही रहेगा मन्ने दिखे। के बेरा के हुंदा जा है, बेरा ना पट रहा। क्या हो गया? पेट में दर्द हो रहा है। घणा हो रहा है के? और सुबेरे था हल्का हल्का, फिर भी मन्ने धक्का ला लिया, काट दिया सारा दिन। अरे फिर इब घणा होवे है। दवाई भी ना दे सकता यार। के करूँ तो मैं? किमे घरेलू नुस्खा करके देख ले। के घरेलू नुस्खे करूँ, समझ में ना आ रही के हो रहा के नहीं मेरे गैल तो। किमे उल्टा सीधा तो नहीं खाया था? किमे ना खांदी, डॉक्टर ने कितने परहेज बता रखे हैं, वे सारे निभाण लाग रही हूँ। ये तो बढ़ता ही जा है। गोली ली थी के सवेरे? ली थी। घणा दर्द हो, माँ ने बुलाओ एक बै। चल तन्ने डॉक्टर के बुलाऊंगा, खड़ी हो। चल, खड़ी। यो भगवान भी है ना, म्हारे पीछे हाथ धो के पड़ गया। पहला तो खुश कर देगा और फिर रुआ दे है। कोई बात नहीं, जिस तरह रखा रहना पड़ेगा, उसका आगे किसी की चाली है। माँ, तू इतना दुख क्यों मान रही है? कोई बात कोनी, गड़बड़ होगी, भगवान आगे देगा खुशी आपां ने। अर तू ये बात कहण लाग रही है, उसने और क्यों दुखी करण लाग रही है? ये तो बेचारी अस्पताल में तै आई है, ये बात सुनेगी ना तो घणा दुख मानेगी वा। दो बारी गड़बड़ होगी, our new कहा करें, चाहे एक बारी गड़बड़ हो जा ना, तो आगे होती ही रहे। कुछ ना बिजली पड़े, सब ठीक हो जाएगा। माँ, देणिया भी भगवान है अर लेणिया भी भगवान, ठीक सै? जिसती दे रखे हैं, उनने के छीन ले है। कोई बात नहीं, छोड़ो इन बातां ने। ये मोटरसाइकिल भी आड़े खड़े करवा लिए के उनके? सामान तो ले आया था तन्ने। अरे, 2-3 दिन खातर गाम में जा रहे हैं। नू बोल्या के ताई किराया दे देंगे हम तो। मखा भाई कोई बात ना, खड़ी कर दो, अपने जगह थी। सुन माँ, किराया ना लिए, इसा बेहुदा काम ना करवाइए। तड़के अड़ोसी पड़ोसियां ने बेरा पटेगा ना, लोग होंगे, देखो सामान बेचणिया के पे किराया ले लिया, उनके 10 दिन खड़े रहो यार। अरे नू के जगह चकलाई जा है, मेंढर बालकां का है, सामान किमे काढ़ ले जाएंगे तो उलाहना हो जाएगा। हाँ, यो तो भीतर धरवाण देती। बालकां ने आणे ना दूं मैं भीतर। कितनी देर रुखाली बैठी रहेगी, सब दिन गली में खेली जा है। कोई ना, दिन में बंद कर लेऊं कुआड़, रात ने अपना ताला लगा देऊं। संदीप, एक काम करिए भाई। हाँ बाबू। ये झोले तरवा के उनके भीतर धर दिए, नुक्कड़ के नू। ठीक सै, नहीं पलड़ है ना, वो ढक देंगे। हाँ, वो भी ठीक सै। किसी ने दिखा भी कोनी का। और वो ट्रैक्टर वाले से बात करी के गेहूं बुआने थे? हाँ, करी थी बात। मैं तड़का साना बो दूंगा बस 4 बजे पाछे। तड़का कर करके कितनी पछेत होगी? बाबू, उसमें 15 किल्ले हैं और तड़का शांति बुआंगे। फिर वो है कि ट्रैक्टर वाला गाम में एक है, देश बिना के है, पीसे देने आप इन तो। नो तो देश हांडे है, पर बुआरा इतना सुथरा करे हो, ठीक सै, उसका बुआरा करो लेना, 20 मन गेहूं फालतू लिकड़ आवे। भाई कह दे, तड़का पक्के बो दिए। तड़का 4 बजे का नाम ले रखा है, अगला नो बीज ले आइयो खेत में, ओड़ा की ओड़ा आ जाऊंगा मैं भी। ठीक सै। और वो खाता वाले पीसे दे के आइए, फोन आए थे उसके। कोन्या दे दिए, मैं दे आऊंगा, सांझ काली जाऊंगा उन्होंने। अरे माँ, घणा दुख ना मानना, ठीक सै? ये बात कर करके औरां नै और बीमार करेगी तू। अरे भाई जा, तन्ने के बेरा के बीते है। बहू खातर किमे बणाए दे। बणा के दे के आई हूँ इब्बे। अर कह दे, माड़ा मन ना करे बेटी। समझाई तो भतेरी है, रोण लाग रही, इब्बे भी माने ही कोनी। गलती तेरी भी मानूं मैं थोड़ी बहुत, काम काम का लाई रखे है। इस ताली खुशी का टेम हो, थोड़ा आराम कराया कर। मन्ने मना करी थी काम की। डॉक्टर नू कहता किते ऊंचे नीचे में पाटी क्या है। तो अब के पता के होया है, होने नै कोई टाल सके है के? गोली ले ली? ना, लेऊंगी थोड़ी बार में। इब क्यां नै ले थी गोली तू? जो नुकसान होणा था हो लिया। जब तेरे पेट में बाळक था, कदे तेरे सिर में दर्द होया करदा, कदे तेरे पैर दुख्या करदे, ले ले गोली, उस बाळक का नाश कर दिया। अब किसी बावली बात करो हो, मन्ने के बाळक कोनी चाहिए, मैं के माँ ना बणना चाहती? वो डॉक्टर की रिपोर्ट झूठी है के? मन्ने सच में कोई भी दवाई ना खाई, ना कोई इसी चीज खाई जिसतै बाळक का नुकसान होवे। झूठ कोनी बोलदी मैं। ना, ना, तन्ने कोनी खाई यो गरम चीज, मन्ने खा ली। तो आप मेरे ती क्यां तै सुणाण लाग रहे हो? जब गलती हो रही है, तू गलती क्यों कोनी मानदी? मैं कोनी सुणांदा। जब माँ बाप बोले ना, मेरे सहन ना होंदी ये बात। अर जो मेरे गेली रहणी थे ना, उनके दो दो टाबर हो रहे हैं। वो उनको पार्टी दे, क्यां की पार्टी दे उनने? कोई दिन तो कोनी मेरा इसा। घर के किमे कहवै हैं, वा भी समझ में आवै मेरे। बाहर के कुछ कहवै हैं, वा भी समझ में आवै मेरे। पर मेरा जीवन साथी, जिसके साथ मन्ने सात फेरे लिए हैं, वो ही मन्ने ना समझ रहा। इसमें रोण की के बात सै? मैं भी परेशान होया बोलूं हूँ। तेरे बारे में किमे कोई कह ना, मेरे सहन ना हो। ठीक सै, भगवान ने जो लिख दी वाए बणेगी। अपणे किमे सोचे तै किमे ना होणा। अर मैं इब एक ए बात कहूंगी थारे ती, मन्ने कोई भी गरम चीज ना खाई, ना कोई दवाई खाई। मन्ने ना बेरा क्यों होया है, किस तरह होया है। अपणा ध्यान रख्या कर। 3 दिन का धोखा दे राख्या है। आया ही कोनी, मन्ने लागे तो इब ताईं। नैना, के बात, क्यां तै दुखी हो रही है? दुखी क्यों होणा माँ, तीसरा दिन है आज। मैं सोची पाणी आओगा, पर इब ताईं पाणी ना आया। इब ना आवे पाणी, तन्ने बेरा है ना, सवेरे 4 बजे छोड़े हैं पाणी। सवेरे भी देख्या था मन्ने तो उठ के ना, कित्ते ना आ रहा था। अरे एक घूंट भी पाणी कोनी ड्राम में, बता। कोई बात कोनी। अच्छा, मैं नू कहूँ थी, देख, मधु कै गड़बड़ होगी दो बारी। अरे ना, या घणी दुखी हो रही है, काम तू करवा लिया कर बेटी। माँ, थम काम की टेंशन ना ल्यो, काम तो मैं अपणे आप ही कर ल्यूंगी। बेटा, काम की कोई दिक्कत कोनी, मेरे हाथ पैर चाले हैं, काम तो मैं भी कर सकूँ हूँ, पर तेरे धोरे एक उम्मीद लेके आई हूँ मैं। तन्ने तो बेरा है बेटी, मधु कै साल तै दुखी होण लाग रही है, कितनी बार गड़बड़ हो ली इसके। तो माँ, मैं इसमें के करूँ? जीजी के बाळक ना होते तो। मैं तो बस इतना कर सकूँ हूँ, घर का काम कर लूँ, वो मैं करने लाग रही हूँ। बेटी, घर में जब बाळक हो तो या भी खुश हो जाएगी, इसका भी जी लाग जाएगा उसने देख के, ना तो बैठी बैठी रोती रहोगी। तो माँ, इसके बाळक होते तो कोनी, इसमें मेरा के कसूर सै? मैं तेरा कसूर ना बताती, पर तेरे तै उम्मीद तो राखूं ना मैं इस चीज की। मेरे तै उम्मीद? तू ए किमे सोच ले। माँ, तू पागल हो रही है के? मैं के सोचूंगी? जीजी के ब्याह ने 7-8 साल हो गए, इब तो उससे के बाळक ना होए, और मेरे ब्याह ने तो साल ही होया है, मेरे तै क्यूकर उम्मीद लगावे है तू? तो के बात होगी, और बहू है जिनका आती बाळक हो जा है। माँ, म्हारे भी किमे सपने हैं, और हम ना चाहते इब। तो वंश तो चलाणा है आगे, नू क्यूकर, इसके होंगे जब हो जाएंगे। बेटी, तू ये कर सके है। ना माँ, म्हारे तै कोई उम्मीद ना राखे, ना तो हम इब्बे चाहते और ना हम करें। हमने टाइम चाहिए इब्बे। बाळक के बिना कदर ना होया करे लुगाई की, इस बात का तन्ने बेरा होगा। माँ, इब्बे मेरी खेलण खाण की उम्र सै, और मैं क्यों अपणी देही खराब करूं? इसमें देही खराब की कौन सी बात है? या ए बात सै, इस बात का तन्ने ए बेरा माँ। जे तेरे की तरियां हर लुगाई सोचण लागी, तो पड़गी पार। मैं दूसरी लुगाई की तरियां ना सोचती, मैं अपणा सोच के चालूं हूँ कि मेरा आगे के होणा, के ना होणा। मन्ने भी जाम राखे बाळक, मेरा कौन सा शरीर खराब हो गया? और इस बहू का दो बार गड़बड़ होगी, इसका कौन सा शरीर खराब हो गया? बाळकां तै शरीर खराब होवे के? रवे तो है 24 घंटे बीमार है, और के चाहिए, और के करेगी इसके गेले? इसके साथ तो भगवान ने माड़ी बणा राखी है। ठीक है, तू तो इसे बोल ना बोले। तो माँ, मैं बोल के सच्चे बोलूँ हूँ। हद हो रही है, तेरे तै के मांगू मैं? बस एक नाम ना चलाण खातर बालक ए तो मांगू हूँ। या फुलवारी अपनी न्यू खिली रहोगी, हैं? चहल पहल रहोगी घर में, बालक खेलेंगे, कूदेंगे। माँ। हमने भी तो किमे आस है थारे ते। जे थारे आंगण में बालक खेलेंगे ना, तो पहले बड्डे के खेलेंगे, ना कि म्हारे। या बात चाहे तू रो के समझ ले, चाहे हंस के, मन्ने तो प्यार तै कह दी। या कोई बात थोड़ी है कि बड्डा के ना होए तो छोटना के ना होए। होण ने के टाल सै माँ, डट जाओ 4-5 साल, हो जाओगे आराम तै। 4-5 साल? बावली हो रही है के? लुगाई है ना, सौ ढाल की बात करेंगी, न्यू कह देंगी, इनकी छोटनी बहू तो बांझ सै, इब तई बालक ना होया। बड्डी का तो बेरा है सबने कि माँ, बालक लाग गया, गड़बड़ हो जाए। मन्ने लोग दुनिया तै मतलब ना है, मन्ने अपने आप तै मतलब सै। अर उनके कहे तै म्हारा घर चालेगा के इब? जद घर के उड़ान लाग जाओ ना, तो बाहर के तो अपने आप पे कहेंगे। बाहर आला ने सब किमे दिखे है, पागल कोनी, नाज खां वे भी, गोबर ना खाते, उल्टी बात करण लाग री। माँ, देख, मेरी इबे उम्र ना होई सै बालक करण की, इबे बहुत टाइम पड़्या सै, मन्ने तो कह दी। के बड़ रहा इसका दिमाग में, किसे तरियां ना समझ रही। अक्षय, के बात होगी? क्यां तै परेशान हो रहा है? अर मैं क्यां तै बुलाया हूँ भाई? भाई, तैं ही बुलाया है, तो फिर भी डॉक्टर है, कोई समस्या समाधान हो, इसलिए मैं दो बातचीत कर ल्यां, और आगे तो कही कोन जा, तू यार दोस्त है, सारी खुल के बात हो जाएंगी। बता भाई, के बात करनी है? बात तो के करनी है भाई, तन्ने बताऊं सच्ची बात है, मेरे आली भाभी का कई बार मिसकैरेज हो ली है और समस्या इतनी फैल रही है भाई, 7 साल हो गए, बालक की आस जुड़ा है, अब फिर यो भगवान भी रज्या है, और फिर ऐसा काम कर दे है, सारे दुख में हो जाए। तो अक्षय, इसमें मैं तो क्या कर सकूँ? या तो भगवान की इच्छा है, और तन्ने भी बेरा है, मैं तो छोटा मोटा डॉक्टर हूँ यार। अरे बेरा है मन्ने, तै छोटा मोटा डॉक्टर है, पर जानकारी तो तेरी पूरी है, यार दोस्त भी है अस्पताल में तेरे, घणे हॉस्पिटल में बड़े बड़े पोस्टां पे हैं। कह तो ठीक सै, जानकारी तो घणी है। चल, काढूंगा तेरा सॉल्यूशन। सॉल्यूशन कोनी भाई, रुपया दे ली ससुरा, जो लगा वो लगा देंगे। मेरे पे देख्या कोनी ना, मेरा भाई कितना हंसमुख रहा करता, अर इब देखूं ना उसने, हमेशा उदास रहे। और वो भाभी देख, सूख के किसी होगी। कोई डॉक्टर इसा बता दे जो बढ़िया कहंदा कुहांदा नाम हो, दवाई देंदा हो सही ढंग की, पैसा लगा सारा लगा देंगे। अरे सै एक डॉक्टर मेरा, ललित नाम उसका, करूंगा उससे बात। कड़े बैठे हो? वो गुड़गांव। मैं गुड़गांव चला जाऊंगा भाई, मुंबई चला जाऊंगा, और बता, ले जाऊंगा इन्हें। अरे कोई दिक्कत कोनी, वो किमे न किमे राह घाट जरूर काटेगा तेरा। लेकिन आजकल का तन्ने भी बेरा है ना, आधी छोरी तो इसी हो रही है, गोली लेके खराब हो जाए हैं, पाछा बालक हो कोनी। अरे भाई तो कहूँ, कईयां के जो चाहते कोनी उनका हो जाए है, और जो चाहो उन्हें मिलता कोनी, वो उल्टा खाता चाल रहा है। इस भगवान ने भी के दोष करा भाई, यो नीचर ले गड़बड़ कर रहे हैं सारा। और बाकी तेरे टाबरां का के ख्याल है भाई? भाई शुरू में रोऊं तो था कि लुगाई किसे की ना होंदी भाई, वो अपना मन की सुने है, चाहे और दूसरा किमे कहे जाओ, कि कोई मरे जाओ, कोई जिए जाओ, कोई परवाह नहीं पड़ती। ये मैंने कही थी ये बात। मेरी माँ तो बात हुई होगी, तेरी बढ़िया की। मेरे तो के बात होंगी, उसने कही होगी, भाई बालक बुलक की प्लानिंग कर लो। अरे ससुरा, मैंने पहले मेरे कर्म फूट गए, जब इसने देखने खातर गए ना, जब इसने पहले ही, पहला पॉइंट इसका यो था कि 2-3 साल तक बच्चे बच्चे नहीं करांगे। अरे मैं भाई मजबूर हो गया। तो यार, 4 साल हो गए, 2-3 साल की बात थी। अरे 4 साल हो भाई साहब, उसकी बात कोनी कर रहा मैं। 3-4 साल तो मेरे लबड़ना भाई ना, मेरा तो 1 साल होया ब्याह ने। अच्छा, मैं न्यू कहूँ, तो एक काम कर, बोड़िया ने समझा, जे इब भला बखत बालक हो गए ना, तो बढ़िया रहेगा। ताके समझाई कोनी होगी। यो जिक्रा चाल्या ना, कई देर ती तो कलेश होया है। मन्ने के लेणा इन लुगाई बातां तै, लेकिन मैं परेशान होके तो तेरे धोरै आया हूँ कि ले डिम्पल करेगा, उसने बुला लिया। मैं न्यू कहूँ भाई, उम्र ढलगी ना, फिर दिक्कत बनेगी, क्योंकि मैंने कई लुगाइयां का देख्या है कि उम्र ढलने के बाद बालक कोनी होंदे उनके। अरे सही कह तू, पर ये तो समझ जबे तो मानती तो कोनी। बाकी तो डॉक्टर वाला बताइए मन्ने, उससे बातचीत कर लिए, हम चले जावांगे और दवाई पानी चालू कर लें। तो एक काम करिए, तड़के सवेरे 11 बजे मैं तेरे फोन कर लिए। ठीक है, मैं तो चाय पीऊंगा, कॉफी पीऊंगा? चाय बना ले यार, कॉफी तो के पीवाएंगे। ठीक है। आ जा। अरे सुना है के? दो कप चाय बनाइए। अरे यो बंदा भी बार बार परेशान करना है, इनके काम। हेलो। मधु। हाँ माँ। बेटी, तू काम क्यों करे है? तो तू आड़े के करण आगी? कर लूंगी मैं काम। देख, डॉक्टर ने नू कही थी, इब की बार बहुत ध्यान राखणा है। इस बात ने क्यूकर भूल सके है तू? तो ध्यान रखण लाग रही, और किस तरह रख्या करें? अरे एक बात बता माँ, तेरे घर में दो दो बहू हैं, और दो दो बहुआं के होंदे सुहांदे तू काम करेगी के? मन्ने अच्छा कोन लागदा नू। तन्ने काम करया था ना पहला, के मिल्या? नुकसान होया ना अपना। माँ, बेटी, कर्मां की बात है यार। तन्ने भी तो ध्यान देना चाहिए, तू एक भी काम का हाथ ना लगावे। मेरी बेटी है तू, तेरे तै बहुत उम्मीद है मन्ने, जो मन्ने चाहिए बस वो दे दे, काम पड़ा रहण दे, मैं हूं ना। हाँ माँ। बस फिर। तू तो है ही, तन्ने बेरा है, तन्ने देख के मन्ने कदे भी नू कोन लागे अक तू मेरी सासू है। हमेशा तेरे में मन्ने अपनी माँ ही दिखी है। क्यों, मन्ने देखी है अपने पड़ोस में एक आधी बहू जिनके बालक ना होते, उनकी सासू किस तरह ताने मार मार कर उन्हें खत्म करते हैं भीतर तै। पर तन्ने आज तक मेरे आगे बात का जिक्र भी ना करया। कितने साल हो गए, फिर भी म्हारे तै पोता पोती किमे ना दिया इस बहू ने। मैं क्यों जिक्र करूंगी, नू बता, तू मेरी बहू कोनी, बेटी घणी है। अर वे तो सास है, वे कदे माँ बण ए ना सकती। सही कहा माँ। हाँ, तो देख, मेरी बात मान, तू कुछ भी काम ना करे, अपना ध्यान रख, एक एक कदम फूक फूक कर रख तू। माँ, नू तो ध्यान रखूं ही हूँ। वा ए बात है, 24 घंटे बेड पे पड़ी पड़ी भी देह कड़ जा है और जी कोनी लागता। और तन्ने तो बेरा है, मन्ने काम करना कितना अच्छा लागे है। और नू भी मैं बोझ बाझ का काम थोड़ी करूँ, ये दो चार बर्तन हैं, कर दूंगी साफ। ईब की बार है ना, बस मैं तन्ने कुछ भी ना करण दूं। तन्ने घुमाई करनी है, ऊं घूम ले खाली, पर काम बाबत नहीं। मेरी बेटी है ना, मानेगी ना कह्या। बस तो आराम से बैठ, बेड पे रेस्ट कर, काम मैं करूंगी। और बता, चिंता ना करिए, तेरी माँ हूँ ना, तो इतना हक तो मेरा बने है ना। हाँ। बस तो फिर जा। बहुत चिंता करे है। भगवान ने बेटी तो कोन दी, लेकिन बहू के रूप में बेटी दे दी। चलो, खेत का तो सारा काम हो गया, तू चला जावे हो तो लाग जा थोड़ा जी सा। अच्छा है भाभी। और के? जी कोनी लगा मेरा बिना। किसी बात करे सै? भाभी, देख, सब तै घणा काम में आऊं तेरे। खेत में जागी तो नू कहेगी संदीप चाल। घेर में डांगरां धोरै चाल लगी, संदीप चाल है। संदीप है, तूड़ी गेर दे, मेरा दास चढ़ जा है, मैं तूड़ी गेरूं हूँ, तन्ने दुखी कोनी होने देंदा। पर भाभी, मेरा भी एक काम करवा दे। के? तेरी दुरानी ल्या दे ना कोई। इतनी पावे तो कोन्या। बावली हो रही है के? तेरे जितनी ल्या देखिए, घणी ऊंची कोनी, तेरी घेटी घेटी बड्डी है। अच्छा, तन्ने तो मैं भी कह दूंगी, घणा बड्डा कोनी, बस नाड़े नाड़ बड्डी है। सुने, तेरी बेबे रही, उसने ल्या, मन्ने तो वा घणी पसंद आ रही है। शक्ल देखी अपनी, तन्ने बेरा है, वा कितनी पढ़ रही है। तेरे ते बड़े बड़े तो बालकां ने पढ़ावे हैं। कोई बात कोनी, फिर यार ट्यूशन खोल लेगी, बालकां ने पढ़ाई जाएगी। देख देवर, सौ आने की एक बात। के? मेरी बेबे ने तो ल्याऊं कोनी, क्योंकि तू उसके लायक कोनी। वा तो के बेरा किस अफसर तै ब्याह करेगी। बावली, मैं भी अफसर लागूंगा, ठीक सै के, मन्ने गोबर ठाणा पड़ जियो, पर अफसर की नौकरी पक्की। गोबर ठाणी अफसर लाग्या करेगी? आजकल चल रहा है टेम अभी। ठीक सै, तो तेरे भाई ने नू कह दूंगी आज जाके ना के गोबर ठाया कर, अफसर लागेगा। तेरे भाई संदीप ने कही है। मरवाओगी के? भाई आगे ना बता दिए, मेरा सूट तार देगा। और देवर भाभी की बात सै, अपने बीच में रहनी चाहिए। तेरे मैं पां पकड़ लूंगा भाभी, जिकरा ना करिए भाई का। बस, पहले ने तो रहण दे, अपनी जबान संभाल कर रख्या कर। नू देख ले, तेरी भाभी लागू सूं। फिर देवर भाभी का तो मजाक क्यों होया करे? अरे गाम में भाभी डीजे बाजे है ना, वो गाम में कोनी बाजते, मेरी छाती पे बाजे सै। अर सांझ नै उनका बहू उतरे ना गाड़ी में तै, 3 दिन नींद कोनी आंदी, आए म्हारे भी घरां कद उतरेगी। तो फिर उनका छोरा तो कूद के न उतर लेवे है गाड़ी में तै, तू, तेरे तो पैर भी नीचे ती ना पहुंचे। हमने तेरे बारे में सोचनी पड़े सै। और नू सोच, मैं तेरे भाई तै ना बताती, तू किसी किसी बात करे सै मेरे तै। तेरे भाई ने ना बता दिए, बात तेरी मेरी, भाई का जिकरा ना करे कर अपनी बातां में, बीच में दरार हो जाएगी। तो ना तू रह, नू ना मरूंगा बीच बिचाले। नू तो तने बेरा ही है, जब उसने बेरा लाग गया, तने उल्टे लटका देगा। कुछ तो है तू, और कुछ ये तेरे पैर कटकन तेरी गर्दन पर लाग जाएंगे। कुछ तो इतनी बड़ी खोपड़ी है। सुन, तू मेरी लाडली भाभी, मैं तेरा लाडला देवर। तू ये शिकायत ना कर दिया कर क्यां का। अर तू उछलण की बात करै ना, 8 फुट तो मैं भी उछल ज्या, कहंदी हो तो उछल के दिखा दूं। दिखा। देख। ना, कोना कामयाब, चल। सुन, फोन अड़ गया था, नहीं तो 4 फुट और ऊंचा जाऊं रे। चल इब, वो देख लेगा गाल में। चल, और आगे इसी बात ना करिए पकड़ ले तो ठोकर लाग जाएगी। मधु। हाँ माँ। मन्ने नू लागे, इबकी बार दवाई पाणी का सही असर हो रहा है ना? हाँ माँ। हे बालाजी, इबकी बार सब किमे ठीक ठाक राखिए, तेरी सवामणी लगाऊंगी। अर बेटी, जो भी तन्ने किमे खाणा हो, मन्ने बताइए, मैं बणा के दूंगी, तेरी माँ हूँ ना, अर किमे काम नहीं करेगी। हाँ माँ, इबकी बार तो मन्ने चाहे 9 के 9 महीने पाणी पी के काटणे पड़ो, काट लूंगी मैं, पर कोई भी गलत चीज नहीं खाऊंगी, ध्यान रखूंगी अपणा। बावली हो रही है, खा पी, तेरा जो जी करे ना वो खा, पर तू ना समझ ना, कई बार नासमझी में गलत चीज खा लिया करती। ठीक सै माँ, ध्यान रखूंगी मैं। अर देख, नू सोच ले, म्हारे छात तो सै कोनी, ऊपर कती नहीं जाओगी, अर सारी छोड़, एक भी काम नहीं करेगी। ठीक सै, कोनी करूँ। हाँ, बहुत ध्यान रखणा तन्ने अपणा। हाँ जीजी। कड़े जा रही थी तू? मैं तो घेर कहने जा रही थी। तो मुंह क्यां तै बणा रही है बावली, आज खुशी का दिन है। ना माँ, मैं उदास कोन्या, मैं तो घणी ए खुश हूँ कि भगवान ने जीजी की सुण ली। अर वो भी माँ, मन्ने ये तो सोच ली थी कि थारी बात पर गौर करूँ। कोई बात ना बेटा, तेरे खेलण खाण के दिन हैं, ठीक है। और मधु, इब खाण पीण का पूरा ध्यान राखणा है, इससे बच्चा स्वस्थ पैदा होगा। हाँ, ठीक है ना? और तू दूध गरम कर ल्या, घी गेर लेगी उसमें। ठीक है माँ। हाँ। चलो तुम। आजा। माँ, दूध में घी ना गिरवावे, जी मिचलाण लाग जा मेरा। जी मिचलाओ चाहे किम्मे हो, तन्ने दूध पीणा है। उल्टी पड़ जाएगी मेरे। पड़ जाएगी, कोई बात कोनी, पर पीणा पड़ेगा दूध तो। हाँ जीजी, थारी सेहत खातर अच्छा है। इब नखरे नहीं ओटूंगी तेरे। अरे भाई, उरे कुकर आज टेम कुकर लग गया तने? के बात कमल, मैं आ नहीं सकता? आ तो सके है भाई, पर तन्ने यार कितना टाइम हो गया है। मैं तो देख यार, भाइयां तै मिल लिया कर एकाधी बार। कोई ना, आया करूंगा, या कमी भी तेरी पूरी करूंगा। ये आ तो जाया कर यार, तन्ने नौकरी लाग गया, तन्ने ब्याह तन्ने कर लिया, कदे तन्ने सोचा पार्टी मांग लेवां, पार्टी की कोई बात कोनी यार। कमल, पार्टी देंगे, सारी इकट्ठी पार्टी दूंगा तेरे ते। चलो देखो, कद सी बादल बरसेंगे भाई। ये बादल गरजे भी गे और बरसे भी गे, यो टाइम जल्दी आने वाला है। रेड लेवल नीचे बात कोनी करूं मैं। भाई चलो कोई ना, बढ़िया बात है, पार्टी लेन जोगे होवां तेरे पे। ठीक सै कमल भाई, है? ठीक है भाई। आगे। आ गया। क्या हो गया? किमे ना, बस पैरां में थोड़ी भड़क सी लाग रही है। छोड़ इन्ने, लेट। लेट। के? किमे ना, लेट तो। तो के करोगे तुम? कुछ ना, लेट। ना, मैं ना। तू बावली है के? बावली की के बात हुई इसमें? आप थोड़ी पैर दबाते अच्छे लागोगे। मैं क्यों नहीं दबा सकता तेरे पैर? तू भी तो मेरे दबाया करे। फिर मैं तो पत्नी हूँ आपकी, मैं तो दबा ही सकूँ। फिर क्या हो गया? पाप चढ़ा है मेरे? इस कमरा के भीतर कौन देखा है? आप ए तो हां। लेट, बावली होगी तू। कोई देख लेगा तो छो में आओगा। अच्छा, नू बता। रोटी खाई के कोनी खाई? खाई थी। फिर मेरे ते कौन खुआऊगा? मैं खुआऊंगी। मैं घाल लूंगा, तेरी तबीयत खराब है ना, अपना आप खा लूंगा। है आराम पहले तै तबीयत में। अच्छा, नू बता, गोली दवाई ली? ली तो थी दोपहर की, तो शाम वाली रह रही है। अच्छा, नू बता, माँ बाबू कड़े जा रहे हैं? बाबू तो उनके जा रहे हैं, रामफल हर के, बंदोला का कट्टा ठाण। भ्याणी नहीं जाया कर उनका टेम्पू। अच्छा। हाँ, तो उसे में गिरवा दिया था, वो लेण जा रहे हैं। और माँ जा रही होगी घेर कानी। तू के बात करने की कहती मेरे ते? मैं के कहूँ थी, किमे ना, भूल गई तो। हाँ, वो इमली खाण का मन करा था मेरा, वे मंगवानी थी मन्ने, जब तो आपने फोन ठाया कोनी। इमली गरम होवे है, डॉक्टर नाट रहे हैं ना, खाटा खुटा किमे कोनी खाणा। थोड़ा जी करा था खाटा खाण ज्यादा। मैं मानू हूँ, तेरा इस हालत में खाटा खाण ने जी करे, पर वा गलती अपन दोबारा कोनी करनी जो आप पहले कर चुके। आप चिंता ना करो, एक ही बार सब कुछ ठीक होगा, ना तो मेरे कुछ होवे अर ना अपने बालक। हाँ, मन्ने तो या ए उम्मीद है। भड़क ना ल्यो तो, सारे काम ठीक हो जाएंगे। रोटी ल्या दूं घाल? मैं ले आऊंगा, तू आराम कर ले। मैं ल्या दूंगी, एक आधा काम तो करण दे मन्ने। माँ क्यां ए काम का हाथ ना लगाण देती, 24 घंटे इस बेड पे लटाई रह बस। डॉक्टर ने के बात कही थी? डॉक्टर तो बेरा नी के के कह हैं, सारी उनकी भी नहीं माननी चाहिए। बोर हो जाऊंगी मैं, अर फिर बालक पर के असर पड़ेगा? काम करण के भतेरे दिन सै, बाद में कर लिए। ठीक सै, तो रोटी तो घाल ल्यूं। तू लेट जा, आराम कर ले। आराम ही करूं मैं। हाँ, मैं ले आऊँ, तू भी खा ली। खा ली मन्ने, आप अपनी लिए बस। बाबू, जल्दी भीतर चालो, जीजी के दिक्कत हो रही है, उनके पेट में दर्द है घणा ए। वो मनोज होर कित गए सारे? कोई भी कोनी घर ने, अर जीजी के घणी दिक्कत हो रही है। अच्छा है। हाँ। के के सोचे थे, सारे सपना पे पानी फिर गया। हाँ, रो रो के आंख्यां ना फोड़ लिए। यो ए काम रह गया इधर पा। दुख कोनी आवे के? भगवान खुशी घाल दे है झोली में अर फेर उल्टी ले ले है। नू करण तो आ जाएंगे। ए क्यों बिरान हो रही है? नू कोन देखा घर ने बालक सै, उन पे के असर पड़ेगा, हजार बार समझा ली। कोनी काबू का मेरा किम्मे भी, जोर ना चालता मेरा तो। तो इस घर में रोना धोना बंद कर दे, होंगे तो हो जाएंगे, ना होंगे टाल हो जाएंगे। तेरी तो रोज की कहानी होगी। बड्डा आदमी जिम्मेदार हो घर का, अर उसने बालक समझाने चाहिए। सब तै पहला तू बैठा है, सुख दुख किस में कोनी आंदे। इतना करड़ा मन कोनी मेरा, ठीक सै थमने बेरा ही है, छोटी बात हो जाए तो रोना आवे है। अरे या तो जो लिख रखा है ना, वो ही मिलेगा, उस तै ऊपर किम्मे कोनी मिले, चाहे रो ले चाहे हंस ले। ठीक सै, थमने के बेरा, माणस जात ने ना बेरा पाटे, लुगाई के कितना दर्द हो है। तन्ने मन्ने अपनी अपनी चिंता है, अर ऊपर बैठा ने उसने सबकी चिंता है। मेरा आगे भाषण ना झाड़ो, पहले मेरे तो सिर दुखण लाग रहा है। तो रोना धोना बंद कर दे, मैं किम्मे कोनी कहूंगा। ठीक सै? ठीक सै, कोनी रोऊं थारा आगे। थारा आगे आली कौन सी बात होगी इसमें? तो के करूं, तो कित जाऊं मैं? कौन सा कूड़ा में बड़ूं, नू बता दो। दुख तो आवे है, कै साल हो गए। जिनका औलाद नहीं होती, वो जिंदे कोनी, वो भी अपना टाइम पास करे हैं। ठीक सै स्याणा, मान गई मैं तो, देखी जागी। मन्ने लागे मैं मर जाऊंगी, या खुशी मन्ने मिले ही कोनी। सब किमे मिलेगी, चिंता ना कर क्यां बात की, बस सब्र करो थोड़ा। हमेशा दुख के बाद सुख आवे है। बावला कोन बैठा भगवान। कोनी समझ में आवे ये बात। उसने प्रकृति का बैलेंस बनाना पड़े है। के बार अपना भला खातर करया उसने। के खाक भला सै। छोटी सी बात बता, चलो इब तो यो हो गया दुख, काल ना वो बालक हो जांदा अर होया पाछे दिक्कत हो जांदी, मोह पड़ जांदा अपना, कितना दुख होंदा, सारी उम्र कोन मिटे। मिटे तो कोनी, फिर भी कै महीने हो गए थे बता, और फिर भी काम हो गया। इतनी संभाल राखी थी उस बहू ने भी और आपां ने भी, फिर भी देख। यार तू संतुष्टि राख, तन्ने सेवा में कमी कोन छोड़ी उसकी। ठीक सै स्याणा, समझाणा पड़ेगा खुद तै। खुद तै नहीं, बालकां आगे जानबूझ के हंसो हंसू रहो, ताकि उनका मन बहले, वो बातां ना भूले। अर तू नू भूंडा मुंह करके बैठेगी, उसका दूना दुख होगा। पहले ही दुखां की मार होड़ी है बेचारी। भूले तो कोनी पड़े, दिमाग पे रही जा है बात, या के बनी। के करां भाई, म्हारे तो समझ तै बाहर हो गया। जा, खड़ी हो। अर बहू ने संभाल, अर संभालन तो रहन दे, बाहर घुमा ल्या थोड़ी देर। ठीक सै। मंदिर में कथा चल रही है। अच्छा। थोड़ी देर हंडा ल्या उसने। जाऊं सूं। उसका ही मन बहल जाएगा। हाँ डॉक्टर, किस तरह फोन मारा? बता के काम है? भाई, तै नू कह म्हारे टाबर कोनी होंदे। तो तन्ने बेरा है यार, होंदे के सच्चे तेरे बता भी दूं, ये फिर दिक्कत होगी यार। दिक्कत तो होएगी यार, मतलब? थम नू तो इलाज करांदे हांडो, मेरे तै डॉक्टर का पता पूछो, मैं बता दूं, फिर थम नू कहोगे ना बाबा की सलाह लें किसे की, बालक हो जाएंगे। थम खाओ गोली। गोली खाओ? अरे वो पहले मैं कदी बार सर का दर्द की गोली ली है, जब तो गड़बड़ हुई, बताई दी थे ये बात तो यार। सर का दर्द की नहीं, अबॉर्शन की। अबॉर्शन की गोली? हाँ। हम लेवां? पागल है के? क्लिनिक में छोरा छोड़ रखा है, मैं तो कम रहूं हूँ। वो बतावै था, नू ल्या हनुमान के घर नै इतनी इतनी टैबलेट जा ली, वो भी अबॉर्शन की। मतलब? कम तै कम तीन चार बार आ ली। म्हारे घर तै? हाँ। तो यार मेरे तो बालक बुलक भी कोनी, तो फिर कौन खागा? मन्ने के बेरा, ये वो तम देखो, इशू थारा है यो। अच्छा रे। अरे भाई, एक है ना, हनुमान के नाम तै चढ़ी है जा तो तेरे ती बताऊं भाई, दोबारा मेरी दुकान पर ना भेजिए, क्यों मेरा धंधा ठप कराओ भाई। भाई, या बात तू कह तो सके है, तेरे पे कैमरा रिकॉर्डिंग तो होगी। कैमरे की रिकॉर्डिंग है। तो एक बार चाल आ जा, मेरे के लग रहा, चाल। चल भाई। के करया तन्ने यो? नुए कह्या करदी के मेरे पेट में दर्द हो है, डॉक्टर के दिखा ल्या। तन्ने तो मेरी नाक कटा दी, किते चालण जोगा कोनी मैं। भाई, मेरे तै गलती होगी। या गलती कोनी होई, तू तो घणी स्याणी बणे थी, बेरा कोन पाटेगा। वो तो डॉक्टर के चले गए, जब बेरा पाट्या, अर उननै नू कोनी बेरा, तू ब्याही थ्याही कोनी, कुंवारी है। वो तो चेक भी कोनी करा अर उड़ै तो मैं शर्म के मारे कोनी बोल्या, मेरी नैड़ झुका दी तन्ने, के करूं मैं तेरा? भाई, मन्ने के बेरा था वो मन्ने धोखा दे देवेगा। नैना, जो आंख बंद करके विश्वास करया करे ना, उसने धोखा ही मिल्या करे, जिस तरह तन्ने मेरे गेल करया है। भाई, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्ने क्यूकर भी करके इस मुसीबत तै छुड़वा दे। अरे तन्ने तो कह दी गलती होगी, नू बेरा के छोटे से छोड़ के अपने माँ बाप मर गए थे, ताऊ के रहवां हां, जै इननै बेरा पाट गया ना, ये तो आपणे घर तै काढ देंगे और खुद गोली खा जावांगे। ना भाई, ताऊ अर ताई तै ना बताइए, ये के सोचेंगे? मन्ने तो सोची ए कोन्या इनके बारे में। जब तू इतना ही सोचे है, तो तू म्हारे बारे में सोच लेंदी थोड़ा बहुत। अरे हम किसे हालत के कोन छोड़े तन्ने। मन्ने तो बेरा ही ना था कि मेरी गेल नू बण जावेगी। मन्ने तो नू सोचा था कि वो मेरे गेल ब्याह करेगा, मन्ने लेके जावेगा। लेके जावेगा? इब के करां, कोई रास्ता तो कोनी। कित ले हांडेगी इस बालक ने? भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू डॉक्टर तै बात कर ले ना, तेरी तो फिर भी मान जाएगा वो। तन्ने तो कर दिया बाण म्हारे गेली, लेकिन मैं तो कुछ ना कुछ करूंगा इलाज, करूंगा डॉक्टर तै बात, जै इस समस्या का समाधान हो जाए तो। ठीक है भाई, मन्ने माफ कर दिए। बाबू, माए, आजा डिम्पल। हाँ भाई। उन्ने बुलाई मनोज वाली बहू ने। मधु। भाभी। क्या हो गया? किमे बात भी? सबकै आगे बताऊंगा। और कित सै? के बात होगी? शर्म कोनी आई थोड़ी बहुत, हैं? यो पूरा कुणबा पागल बना रखा तन्ने। बात क्या होगी भाई? बात तो रुक जा एक बार भाई तू। मानूं तू मेरे तै बड्डा है, लेकिन आज चुप रहिए। मन्ने क्यां में पागल बना दिया? के कहे तू? और के, तू म्हारी घेटी में गूंठा देगी, हैं? तो अक्षय, किमे बात भी होगी, बात तो। पूरे छच्चर करे मंदिरां में बैठे, मैं पूजा करूं, मैं सोमवार के व्रत करूं, मेरा बालक हो जा। बालक नू आया करे के? अरे के बोलण लग रहा तेरी भाभी तै? साफ साफ क्यों कोन बतांदा? के बात है, चिल्लाण लग रहा? सच सुन लेगा इसका? ये के करे है? के करूं बता, मन्ने भी तो बेरा लागे। इतनी शरीफ ना बने भाभी, सब किमे बेरा पाट गया तन्ने। अक्षय, गोल गोल बातां ना घुमा, जो बात सै वा बता। तू बोलण जोगी भी है? तो मन्ने कर के दिया? यो कोन बतावै, मैं बताऊंगा। हाँ, बताओ। हनुमान का नाम तै कौन लाया करता अबॉर्शन की गोली? ये ल्यावै है, बालक इसके पेट में, हम खावांगे। मैं कदे भी ना लेके आई दवाई। लिख रखा है, स्पेशल है, अपने घर नै जा रही है। अरे ये तो बड़े शर्म की मारी गोली दे दे कि अपने घर नै आवै है, ना तो केस हो है। ना मैं। हैं? इतनी बड़ी बात होगी, तन्ने मेरे ते बताई कोनी। अरे इसी। हाँ भाई, मान दे क्यों देगा, बताओ क्यों यार? तू अड़ै बोलण जोगी कोनी। मैंने कुछ ना करया, सच में मैं कदे गोली ना लेके आई। भाभी भी और झूठ ना बोले। मैं क्यों गोली खाऊंगी? किसी बावली बात क्योंकि तन्ने खुशी कोनी चाहिए इस परिवार में। मन्ने चाहिए है। यो झूठ बोल रहा है के? भाई रुक जा, या तो न्यू झूठ बोलेगी। ला वो वीडियो काढ के दिए मन्ने, ओड़ की कैमरा की। इसका दिमाग खराब हो गया, या अपना शरीर क्यों खराब करेगी? पागल सै या। इसमें या कोनी। रुक, रुक। ईब के हो गया? मैं ना लेके बाबू। आई, बाबू दवाई कदे भी। या एकली गुनहगार कोनी। या भी गेल हो रही है इसके। हैं? या लेके दे ना गोली। ना, मन्ने कदे ना मंगवाई इस पे कोई भी गोली। तो गोली लेंदी तो या दिखे इसमें। मैं ना लेके आई। मतलब है के यो? नैना। ये बोलेगी? के मामला चल रहा है यो? मैं को जो बात सै ना वा बता दे। अरे के चल रहा है? कदे इस पर आरोप लगाओ, कदे इस पर तू। बाबू रुक जा भाई बे। चाल रहा ना, इन्ने बेरा है, आपां ने नहीं, आपां तो पागल हाँ। नैना, के बात है? हाँ, जीजी ने ना मंगवाई बाबू दवाई। मैं को जो बात सै वा सच्ची बता दे, ना देख लिए क्या होगा। अक्षय, मन्ने ना मंगवाई दवाई। भाभी, सारा सच सामी आ जाएगा, डट जाएगी बे। बोल। हाँ, जीजी ने ना मंगवाई मेरे पे दवाई। हैं? मैं खुद ए लाया करती। किस खातर? जीजी खातर। मतलब तन्ने धोखा करके इसते तो गोली दी है। रुक जा, रुक जा, पागल होगा के? जान ते मारेगा के भी इसने? तू नू तो देख, मैंने करा क्या है? मैं के करती, मजबूर थी मैं। या जे माँ बण जाती ना, तो मन्ने दिक्कत आती। आई, मेरे माँ बणन तै तेरे के दिक्कत आंदी? डिम्पल भाई, जा तू, और धन्यवाद। बोले, क्योंकि तू तो माँ बन जाती, पर मैं कदे माँ ना बन सकती। अरे ओ घटिया, तू तो खुद बालक ना करना चाहती, और उनको मैं ना बन सकती। ना। मन्ने तो ऐसो आराम चाहिए, मैं तो बालक सूं, घूमूं फिरूंगी। यो तो सब एक बहाना था, असली बात तो या है, मैं एक छोरे ते प्यार करया करती और उसने मेरे गेल बहुत बड़ा धोखा करया। या सच्चाई तेरी, ना तो मैं बताऊंगा। चल अक्षय। अरे बेशरम किते की, इतने पाप करके आ रही है, म्हारा घर मिला तने। बाबू, इन्हें इस घर तै काढ दे, ये इस घर का लायक है ही कोनी, शुरू ते घटिया है। रुक जा अक्षय। बेटी, एक झूठ दबाण खातर तन्ने झूठ पर झूठ बोली और कितनी जिंदगी खराब करी तन्ने। बहुत गलत काम करया है, जो इस दुनिया में आए ही नहीं। बाबू, मेरे तै गलती होगी। चुपचाप आड़े तै चली जा। अरे कित काढांगे इसने? माँ बाप इसके नहीं, घर बार इसके नहीं। कित्ते जाके मरो बाबू, अड़े के करांगे? खुद की गलती के कारण। अरे या भाभी ने बांझ बनाण चाली। अरे जिसने बेचारी ने बेरा भी कोनी मेरे गेल होण के लाग रहा है, और वा किम्मे भी कोनी खांदी पींदी, तो मेरे गेल गड़बड़ हो जाए। क्यों? एक बालक की आस में, और उस आस ने ना एक मिनट में मिटा दे या। मानू हूँ, इसने गलती पर गलती करी है, फिर इसका ही पछतावा है। बेटी, जिंदगी में दोबारा ऐसी गलती ना करिए। हाँ बाबू। जीजी, मैं तेरे पैर पकड़ू हूँ, मन्ने माफ कर दे, आगे इसी गलती ना करूँ। तू माफी का लायक कोनी, के पैर पकड़ेगी तू? अरे सोच, तूने उसका भविष्य खत्म कर दिया। देख ली बाबू साहब के करना है। सुनो के माँ, कम से कम तू तो माफ कर दे मन्ने। देखा बेटी, ये गलती कितनी बड़ी सजा हो। पाप करया इसने, गलती कोनी। माँ। अगर इस गलती का पछतावा करना चाहो ना, तो सुधार ले अपनी गलती। जीवन कोई ऐसी बात नहीं करेगी। ठीक है बाबू। जा भीतर।